वज़ीर आज़म शहबाज शरीफ की सदारत हेठ क़ौमी सलामती कमेटी के इजलास में अहम फैसला किया विया आहिनि। वज़ीर आज़म हाउस में क़ौमी सलामती कमेटी के इजलास में आला फ़ौजी ऐं सिविल अॻवाननि शिरकत कई। इजलास में परडेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी, बचाव वारो वज़ीर ख्वाजा आसिफ, घरू वज़ीर राणा सनाउल्लाह, नाणे वारो वज़ीर इसहाक डार, परडेही मामलनि बाबत मुमलकती वज़ीर हिना रब्बानी खर, सुद समा बाबत वज़ीर मरियम औरंगज़ेब, आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर, DG ISI ऐं ॿिया आला सिविल ऐं फ़ौजी अमलदार शरीक आहिनि। ज़रियनि जो चवणु आहे त इजलास में मुल्क में दहशतगर्दी जे थींदड़ ताज़नि वाक़िअनि ते तफ़सीली गौर विचार कयो वियो। आला फ़ौजी क़यादत सिक्योरिटी सूरतहाल ते ब्रीफिंग ॾिनी, जॾहिं त नाणे वारे वज़ीर इसहाक डार मुल्क जी मुआशी सूरतहाल बाबति क़ौमी सलामती कमेटी खे आगाह कयो। ज़रियनि जो चवणु आहे त इजलास में दहशतगर्दी जे वाक़िअनि जी शदीद मज़म्मत कंदे चयो वियो त दहशतगर्दनि खे ॿीहर कंहिं बि सूरत में उभरण न ॾिनो वेंदो। दहशतगर्दनि ख़िलाफ़ भरपूर कार्रवाई करण जो फ़ैसिलो कयो वियो।